महासमुंद जिला के बसना नगर म आज मारवाड़ी युवा मंच डहार ले विशाल रक्तदान शिविर के आयोजन करे गिस। अग्रसेन भवन म होए ए शिविर म 100 से अधिक दानदाता मन अपन शरीर के रक्तदान करके ए अभियान ला सफल बनाइन। ए मौका म प्रशिक्षित डॉक्टर मन के टीम घलो मौजूद रहिस, जउन कि रक्तदान करने वाला मनखे मन के शरीर से रक्त निकाल के ओला एक व्यवस्थित ढंग से बर्तन में जमा करिस। ए मौका म मारवाड़ी युवा मंच के अध्यक्ष विनीता अग्रवाल ह बताइन कि उनखर संस्था डहार ले हर साल अइसने रक्तदान शिविर के आयोजन करे जाथे, जेखर ले गरीब मरीज मन ला रक्तदान के जरिए मदद करे जा सके। हमारा केवल एक ही उद्देश्य रहता है कि हम लोग जन कल्याण के लिए काम करें और हमेशा इस तरह के कार्य हम लोग करते रहते हैं। और आज हमको बहुत अच्छा रिस्पांस मिला है। यहाँ पर लगभग 100 यूनिट हमारे हो गए हैं और आगे भी हम लोग ऐसा ही काम करते रहेंगे और इस तरह का प्रोग्राम रखते रहेंगे। दूसर कोति बरेली गांव से आए रक्तदाता चंद्रमणि यादव के कहना रहिस हे कि उनला रक्तदान करके बहुत हल्का महसूस होइस और यहू बात के अच्छा लगिस कि उनखर रक्त कोनो मरीज के काम आ सकही। आज मैं मारवाड़ी युवा मंच बसना में अग्रवाल धर्मशाला में आज रक्तदान किया, जो दूसरे का भला हो, इसलिए मैं रक्तदान किया। अच्छा लग रहा है मैम। बता दन कि ये शिविर म 100 यूनिट रक्त के संकलन करे गिस, जेला बाद में ब्लड बैंक में रखे जाही अउ उहां ले जरूरतमंद मरीज मन ला उपलब्ध कराए जाही। ब्यूरो रिपोर्ट, उतलंघा न्यूज़।